कश्मोर गवर्नमेंट प्राइमरी स्कूल लश्करा खान जखराणी में सिंधी सकाफ़ती ॾींहं जे हवाले सां थींदड़ हिकु ख़ूबसूरत तक़रीब जे मौक़े ते हिकु ख़ासि महिमान ख़ासि तौर चेयरमैन ज़िले काउंसिल कश्मोर ऐं सदर पीपी ज़िले कश्मोर मीरगुल मोहम्मद ख़ान जखराणी खे सिंधी अजरक ऐं टोपी जो तोहफ़ा पेश कयो वियो, जॾहिं त इन मौक़े ते स्कूल जे ॿारनि पारां सकाफ़ती रक़्स ऐं मुख़्तलिफ़ टेबलोस पेश कया विया, जॾहिं त स्कूल जे हेड मास्टर बख़्तियार अली जखराणी, कोआर्डिनेटर उस्ताद सलीम जान जखराणी, उस्ताद मंज़ूर अहमद जखराणी पारां महिमान ख़ासि जी आजियां कंदे स्कूल जे बुनियादी मसइलनि खां खेसि आगाही ॾिनी वई। इन मौक़े ते तक़रीब जे महिमान ख़ासि चेयरमैन ज़िला काउंसिल कश्मोर मीर गुल मोहम्मद ख़ान जखराणी जो चवणु हो त स्कूल जे ॿारनि जो निसाबी तोड़े गैर निसाबी सरगर्मियूं ॾिसी तमामु घणी ख़ुशी थी आहे। ॿारनि पारां पंहिंजी सलाहियतुनि जो बहितरीनु मुज़ाहिरो करण ते शागिर्दनि ऐं उस्तादनि खे जस पेश कयां थो, जॾहिं त स्कूल जे इंतिज़ामिया पारां जिन मसइलनि जी निशानदेही कराई वई आहे उन्हनि खे तरजीही बुनियादुनि ते हल कयो वेंदो ऐं स्कूल खे सोलर पैनल फराहम कयो वेंदो त जीअं ई ॿार गर्मी खां महफ़ूज़ रही सघनि। आख़िर में हिन तमामु उस्तादनि जो शुक्रिया अदा कयो। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।